बर्थडे में जात हूँ। नहीं, मत जा, तोर भैया करा पूछ लेबे ना, ओकर बाद जाबे। नहीं, नहीं, मैं जात हूँ, तब बता देबे। अरे, तोर भैया करा पूछ लेबे, जाबे ना। नहीं, नहीं, मैं जात हूँ, लेट होथे। ये लड़की भगवान जाने कहाँ कहाँ जात हे, अगर भैया मोला आही तहाँ चिल्लाही, कहाँ भेज दे टूरी ल कहिके। ए बहिनी, ए बहिनी। का सुबह सुबह ले एकदम काँव काँव करत हस? अरे मैं वो नोनी के बलात हूँ। नहीं हे नोनी ह। दुनिया के आदमी कहत लगे सन्नाटा डान, सब मोला डेराथे, परंतु मैं अपने डौकी के देख के मैं ही डेरात हूँ। एती आबे। कहाँ गए कथों जी, कहाँ गए? वो अपन संगवारी के बर्थडे में गए होही कहात। संगवारी के बर्थडे में गए? हाँ। अब बिना मोर परमिशन के? मैं कहे हों, नहीं सुनिस हे। तोला भेजे ल कोन कइसे? मैं भेजेस नहीं हाँ। तो नहीं भेजे ते अपन मन से कइसे? हाँ, मैं बोले हों तो भैया करा पूछ लेबे, तहाँ जाबे कहिके, नहीं सुनिस हे। ये तो बहुत ज्यादा इज्जत करत जाथे ना, बिना पूछे बिन घर से बाहिर नहीं जात रहिस वो लड़की। आज मोर लंग बिना पूछे अपन सहेली के बर्थडे में गए। चल तैं अंदर जा। ए, हेलो अदिति। हाँ भैया। ए, मोर बहिनी तोर बर्थडे में गए हे का आज? नहीं, मोर बर्थडे तो एक महीना पहली हो गए हे। ऐसे का? हाँ। चल ठीक है, रखत हँव। हाँ। ये गए त गए कहाँ हे? मोला तो पता लगाना चाहिए। जिंदगी अपनी है तो अंदाज भी अपना होगा। एक बार डान होके मैं गिर गया। चल ना दई, गार्डन में घूमे जाबो। अरे नहीं जाई, तोर भैया इतना बड़े डान है, वो तो सोच के भी डर लगथे। अरे कुछ नहीं हो, चल ना जाबो। नहीं, अच्छा, अच्छा गार्डन में देख तो। देख ले ओकर आदमी तो मोर तो गए। अरे कुछ नहीं हो, चल। बजा दे बाजा। अरे नहीं हो कुछ, चला। अच्छा, ये सन्नाटा डान के बहिनी लंग, ए टूरा, मैं अइसन होए नहीं धकंव। सन्नाटा डान कहत लगे, रे कल्लू, ए बिल्लू, रे कल्लू बिल्लू। हुकुम का? अबे अतका बेर के चिल्लात में कहाँ गए हरे? थोड़ा सुखोवत रहे चड्डी। साले मोर खाता घुस घुस ले कोलिहा कस मोटाए हे अउ ठाड़ सुखा के देखत हे। सन्नाटा डान, एक घाव बुलाओ। कहत लगाए। अई लंग हाजिर होए करा। अउ सुन एती। बता। मोर घर के ऊपर कोई के नजर आ गए हे, ओकर सबक सिखाना हे तुमको। सरकार, नजर आ गए तो चश्मा पहनाए पड़ही। बिल्कुल, चलो मोर संग में। चला। अबे एती नहीं रे, एती जाना हे, एती जाना हे। चलो। गार्डन है ना एकदम? हाँ, एकदम अच्छा गार्डन है, हाँ। सेल्फी लेही का? हाँ, चल ना, चल ना, लेबो। ए, मस्त आए फोटो हर, है ना? एक नंबर दिख तो। सही में एक नंबर आए, मस्त मोरो में भेजबे, हाँ, स्टोरी डाल, हाँ। ये तो सब ठीक है, हाँ। लेकिन तोर भैया के पता चलही तो मोर हाड़ा गोड़ा सब का टोर देहे। अरे कुछ नहीं करा, इतना बड़े डान तोर भैया। नहीं करा कुछ। तो नाम सुनथन तभे कांपथों तोर भैया के। भाई, भाई। का पता देखे मत, मैं कहता हूँ जल्दी से चलो रे, चलो रे। ऐच कति का है? पिक्चर लगे। गद्दारी करने की कोशिश मत करना। ठीक है। वो दे तोर भाई आगे। दादा, अरे मैं तो कुछ बात नहीं, कैसे डरपोक ना हंसता है? कोशिश कर सकत हूँ। कोशिश नहीं करबे, त मोर लिए मोर प्यार करथस ना, तू नहीं कर सकबे। प्यार तो बहुत करथों, लेकिन तोर भाई से डरथों। तो मोर भाई कुछ नहीं करे कहिबे, त मोर लिए लड़े ल पड़ही तोला। मैं नहीं कोशिश जारी है। हाँ, चल। तुम रुका, मैं एखर बर अकेला काफी हूँ। रुको सरकार, जा। कैसे रे? का बे? डरवाथस लइका मन का? अरे, ये हो गया। मारा सारे का। अबे, अबे, अबे मौका नहीं रे। उठा, अबे मौका नहीं। साले हो, मोर खात हव, मोही का मारत हे। हाँ सरकार। अबे, वो चल, चल। जा रे, मारो ओका। साले मन मोही का मार डरे लगा। अरे, अरे, कैसे बे साले? अरे भैया, मत मारो। सन्नाटा डाल के अरे, मत मारो भैया, मैं प्यार करता हूँ भैया। अरे, मत मारो। आएंगा। मारे करिया, बिल्लू, करिया। ओ मार को का, फेंक दे, ओल तक। मार दे, मार दे, मार दे, हीरो। मार दे। छोड़ दे भैया, नहीं। अउ तोर समझदारी नहीं हे। सन्नाटा गांव भर में फेमस डॉन चलत हे। सन्नाटा डॉन के। सन्नाटा के रहे, इज्जत करे थे। चल तोर घर में मैं नहीं भैया, नहीं भैया, नहीं, नहीं। चला रे, कल्लू नहीं वल्लू। भैया, नहीं, मेरे को प्यार कर दो भैया, नहीं। चला रे। नहीं भैया, नहीं, मेरे को छोड़ दो। मैं जबान बंद कर, अउ आज के बाद तोर घर से कहीं निकले ना, नहीं मिले। चल तोरा। अतका ते प्यार मोहब्बत सन्नाटा के इज्जत ले सकते हैं गांव में, सन्नाटा डॉन कहत लगे। सुना रे, कल्लू बिल्लू। हाँ सरकार। तुमन पुलिस का संभाला, मैं एका संभालत हूँ, ठीक है? बिल्कुल सरकार। चल जावा अउ शाम के भेंट करिहा। हाँ। चल। सन्नाटा डॉन के तहीं पूरा इज्जत लेथस। आइंदा तैं निकले अगर घर से, तोर गोड़ ओड़ का काट के कुकुर बिलाई खवा दहूँ। सन्नाटा डॉन कहत लगे, समझ गए? त चल घर अंदर, अउ आज के बाद ये यहाँ तो निकलना नहीं है। अउ आज के बाद तो घर से कहीं जाए के परमिशन नहीं है, समझ गए? चल तैं अंदर, अउ तो खाना पीना सब चीज इहे रही, खाना पीना से लेके हगना मुतना तक। ए बाई जी, ओ अनिल। त फेर चिल्लावत हस? तीर मापे। हाँ, बता। तोर देखे तो चश्मा उतर जाता। ए टूरी के यहाँ ओलिहाए हो, ये कहीं नहीं जाना चाहिए, ठीक है? अउ जबान संभाल के बात करे। तो जीना खाना नहीं है का? जीना है ना। तोला याद है, मोर दाई देख पैसा में तैस करत हवन। हाँ, वो तो है। फेर डॉन ओ डॉन, सन्नाटा डॉन। दुनिया के मनखे मोर लंग डरथे, फेर मैं अपने डौकी लंग डेराथंव। वाह रे नसीब, डॉन बनाने वाला। ये मोर बहिनी हवय, ओकर खाना पीना, हगना मुतना, तोर जवाबदारी। घर से बाहिर नहीं जाना चाहिए। वो टूरा ओ पारा है, करिया। ओखर लंग मोर बहिनी मिलत रहिस, जान से मार दिहूँ साले का। अउ तहूँ थोड़ा नीचे आवाज में बात करे कर, बड़े डॉन बन गए हो। हाँ, डॉन। दुनिया के लिए डॉन हो, फेर तैं ह तो मोर बर डॉन। ले डौकी, संभाल, मैं थोड़ा अपन डॉनगिरी गाँव में डंका पीट के आत हूँ।